बात्या अम्फान प्रभाव में जगतसिंहपुर जिले में गत काली राति ठारू पवनर बेग धीरे धीरे बढ़ुथिबार देखा जायछि। ता सहित काली अपराह्नरू मध्य वर्षा लगी रही जहाँफल जनजीवन अस्तव्यस्त रही जाइछि एवं ता सहित प्रशासन पक्षरु बात्यार प्रभाव को दृष्टि रखी विभिन्न बात्या आश्रयस्थली में पाखापाखि आज एत बड़ पर्यंत 10,000 ऊर्ध्व लोकंकु रखा जाइछि बात्या आश्रयस्थली में। कैमेरा पर्सन लोकनाथ साहू को कहबी आमे रहीचु जगतसिंहपुर सहर में। ये हूँ जगतसिंहपुर सहर दृश्य। सहर संपूर्ण सुनसान पलटिछि एवं पवनर बेग एबे जहाँ सकाळ सुधा पाखापाखि 40 रु 50 किलोमीटर रही सहर भितर एवं उपकूल अंचल जो समुद्र कूल पवनर बेग पाखापाखि 70 रु 80 किलोमीटर रही। तेबे प्रशासन पक्षरु एई पवन को दृष्टि रखी आहुरी अधिक लोकंकु मध्य स्थानांतर करा जिबा पई की व्यवस्था करा जायछि एवं उद्यम मध्य करा जायछि। तेबे वर्षा कारणरू स्थानांतर प्रक्रिया टिके बाधा सृष्टि होइछि। मो कैमरा पर्सन को कहबी देखैबे पवनर बेग किभଳି भाबरे बढ़िबार लागिछि एवं पाखापाखि राति रे काली 60 रु 70 किलोमीटर पवन रहितला एवं एबे मध्य किछि समय वर्षा छाड़ी जाइतिला पुणी मध्य वर्षा आरंभ होइछि। तेणु गत राति रे लोक माने विभिन्न स्थान रे आतंकित अवस्था रे थिले किंतु सकाळ हेबा परे पवनर बेग बढ़िछि एवं सहर संपूर्ण भाव में सुनसान पलटिछि एवं एत बड़ पर्यंत जहाँ देखा जाइछि कौनसी क्षयक्षतिर देखा जाय नाही दृश्य देखा जाय नाही। जदि अधिका पवन हुए ताहले विद्युत खुंट पड़िबार मध्य संभावना रही एवं गछ मध्य पड़िजिबार संभावना रही। ताकू दृष्टि रखी प्रशासन पक्षरु जेसीबी मेसीन रखा जाइछि, ओड्राफ टीम रखा जाइछि, एनडीआरएस टीम को मुतयन करा जाइछि एवं यांत्रिक करत रखा जाइछि जेउथिरे रास्ता जदि अवरोध हुए गछ पड़ी ताहले ताकू हटा जिवो। एसहित विद्युत खुंट महजूद रही जगतसिंहपुर पाखापाखि 1000 ऊर्ध्व विद्युत खुंट महजूद रही जहाँकि जदि विद्युत क्षतिग्रस्त हुए से व्यवस्था करा जिवो। ता सहित 600 ऊर्ध्व गैंगमैन को मध्य रखा जाइछि। तेबे बात्या पूर्वर प्रस्तुति केवल लोक मानकु स्थानांतर करिबा सतर्क करिबा किंतु बात्या परवर्ती प्रस्तुति होछि गुरुत्वपूर्ण कारण बात्या परे जदि क्षयक्षति हुए ताकू ही प्रस्तुत करिबा ही प्रशासन पक्षरे चैलेंज कारण कोरोना मुकाबिला सहित बात्यार मध्य मुकाबिला करा जाउछि। तो आम सहित अछंती किछि स्थानीय जनसाधारण कौन कहिबे आपण किभଳି भाबरे बात्यार तांडव को देखुचंती एवं कौन अनुभव करुचंती एबे बात्यार स्थिति किपरि अछि? बात्यार स्थिति एवं टिके भल अच्छी किसी क्षयक्षति भी विशेष किसी है नहीं। या रोड टे सुनसान अच्छी आमर ये एसकेडी पाखे बात्यास्थली अच्छी से आसी लोक रही प्रशासन भी लोक प्रशासन आसी बुझाबुझी कर विशेष किसी क्षति नहीं। देखुले आउ टिके कहबी देखेबे दृश्य को सहर दृश्य पवनर बेग धीरे धीरे बढ़िबार लागिছে এবং लोक मैंने भयभीत न होगा प्रशासन पक्ष निवेदन करा जाइछे। जगतसिंहपुर जिला एक बात्या प्रवण जिला ए जिले में लोक मैंने अनेक बात्या को मध्य अनुभव करचंती एवं 1999 मसीहा महाबात्या को मध्य लोके अनुभव करचंती। तेबे लोक मैंने मध्य सतर्क अछंती सचेतन अछंती। आमे आशा करिवो साधारण जनता जो माने रहिचंती समुद्र तटवर्ती अंचल रे उपकूल अंचल रे से माने निजको सुरक्षित रखिबा पई घरे रहिबे एवं बात्या आश्रयस्थल को जो माने जाइचंती से माने सेठी सुरक्षित रहिबा पई आमे निवेदन करूछु। जगतसिंहपुर कैमरा पर्सन लोकनाथ साहू मनोज दास न्यूज 7।